वाह भाई राजश्री, हम आगू देखेन भाई ओला, वही गिरे भाई, वही कका के थैली ले, हम देखेन भाई आगू राजश्री ला। खाहूं रे राजश्री, आज तो मैं हा तोला खाहूं रे। पहली घांव तोला देखे हंव मैं हा तोला, मैं ला देखे तैं हा, मैं हा देखे तोला, दोनों झने मिल के देखेन एक दूसर ला। राजश्री कहात हवे खा ले मोला भोभला, राजश्री कहात हवे खा ले मोला भोभला। अउ बताओ रे भाई, चुनाव प्रचार कैसे चलत हे? काखर चांस ज्यादा हे रे जीते के? मोला जेने ज्यादा खर्चा करही तेने जीतही तइसे लगत भाई गऊ। अब काला बता डर रे भाई रे, आय प्रचार उचार तो बने करत हन सबे झन के। अब जेने ज्यादा बने पिए खाए बर दिही तेने जितवाबो, अब कैसे करबो रे भाई? कहीं गलत बोलत हूँ त बता रे नंदू, तें बता डर, आज तक मैं गलत बोले हूँ? नहीं नहीं, बने कहात हस भाई चिपरू, बने कहात हस। जेन हमन ला पिए खाए बर पैसा दिही तेन ला वोट देबो यार, अउ का, सीधा से बात तो हवे। अउ तें बता बे भोभला, आय काखर टीम ह ज्यादा गरम लगत हे ए साल, आय काखर पार्टी एक कन थोड़ा वजन पड़त हमर गांव में? मोला तो फेर ए साल पटेल काका जीत दिही तइसे लगत रे। वो सारे ना बहुत ज्यादा खर्चा कर दे ना ए साल, फेर मोला तो उही निकाल दिही तइसे लगत रे भाई रे। लेकिन मोला नहीं लगत भाई भोभला, ते कहीं कहा, काबर बताओ, वो खाल्हे पारा वाला मन ना खोड़बोड़ खोड़बोड़ गोठियात रहिसे, पटेल काका के काम ह ठीक नहीं हे गा, एकन भेड़ी वाला कका ल देखते ना, उही जितवा के देखते ना अइसे कहिके। मोला तो उलट फेर हो जाही तइसे लगत रे बाबू रे। कैसे रे नंदू, सुनेस नहीं रे, आय? अब गलत बोलत हूँ तो तेला बता भाई ते, आय? मैं गलत बोलत हूँ ना, तेला बता ते, हाँ। नहीं नहीं, चिपरू भैया ना एकदम ठीक कहाथे, महू खाल्हे पारा वाला मन ना धोखा दिही तइसे लगत हे खाल्हे पारा वाला मन। काबर महू सुनो खचर पचर होवत उरघट डहार। सुनेस रे भाई भोभला, आय? नंदू घलक कहाथे, अब जान लेते हैं कौन पार्टी जीत सकत तेला। अब काय कर डरबे रे भाई रे, आय? प्रचार उचार ल बने करत हन सबे झन के ला। अब जीतही तेन जीतही रे भाई, अउ कैसे कर डरबे? हाँ, लेकिन पिए खाए में कोई कमी नहीं है भाई, दोनों डहर ले, आय? सबे डहर ले अपन बिचारा मन ह देतेच हे, अउ दोनों डहर ले सबो डहर ले पीतेच हन हमन ह। हमर तो वैसे बाबा अतना जानथन हम ह। कैसे रे, काय बोलथो तुमन ह? अतका बर तो हे रे भाई, हव, पियई खवई बने तान के चलत हे सबे पार्टी डहर ले, बने देवत गा बिचारा मन ह। एक ठन के ढकना ल खोले रहन, दूसरा आथे, ले ना भाई, धरो ना, ऐसी ओ ढकना ल खोल देथे। हव, चलत गा बने, साले सुखे सुख में कटत हे। मैं किथो चुनाव ह साले 12 महीना रहेगा, अउ 12 महीना खावत रहन। हाँ, ये तोर हदरईपना हे भाई। बेटा, चुनाव ह ना 5 साल में एक घांव आथे तभे मिठाथे, अउ रोज रोज आही ना त तहीं अस कटा जाबे, जानेस? हाँ भाई भोभला, तहूँ बने कहाथस। वही दादा, 5 साल में एक घांव आए, अउ बने दमोर के ना 5 साल के ला एक एक घांव खान अउ चुप ले बैठ जा रे दादा, हमला काय करना हे? अब तैं बता रे नंदू, आय, बने कहाथों नहीं, आय? ठीक कहाथों नहीं बेटा मैं, आय? कभू लबारी नहीं मारों भाई, हाँ, तोला बता देथों। बने कहाथों नहीं मैं? हाँ भाई, बने कहाथस तहूँ ह। काबर, शादी एक घांव होथे, लड्डू खाथे तेनो पछताथे, नहीं खाथे तेनो पछताथे, वइसने वाला ताय भाई यहू ह। वाह, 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 वाह रे लड़के, तैं ह पूरा दिल के बात ला बोल देस मोर, आय? बेटा, ते तो हा बड़े बड़े आदमी मन सन उठक बैठक हे तइसे गोठियाथस रे, अउ जबकि साले गांव के खर्री खर्री आदमी मन सन बैठना उठना हे तोर, आय? अब खर्री कहो ते कहीं कहो रे भाई, तोहरे सन तो ज्यादा उठना बैठना हे मोर। साले हमन इम्पोर्टेंट आदमी हन, इम्पोर्टेंट, जानेस? हमन तोर सन भर उठना बैठना हे, अउ कोनो ल देखेस कखरो सन उठना बैठना हे कहिके? हाँ, त दूसरा तुमन ला बैठारे नहीं ना बे, साले तुमन मंग मंग के खाथो तेकर बिना दूसरा बैठारे नहीं। अब मैं ह का हे तोहर ऊपर दिलदार आदमी, त खर्चा पानी कर देहूं, तेकर तुमन कहीं कहो नहीं हो, का यही तो बात हे साले होही। ए रे भाई नंदू, अइसन में ते हमन ला जूठा समझत हस ना रे, आय? ओतना दिन ले हमन तोरे अइहल खा के जियत हन कहत हस ना रे, आय? मैं ABCD नहीं जानो भाई, तुही मन गोठियात हो, तेला मैं सुनत हों। अब मोला का हे रे भाई, नहीं खाहूं त मोरे पैसा बची अउ का? अरे, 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 नहीं रे भाई रे, बने बने खवात पियात हस तभी। नहीं भाई, हाँ, तोरे ही हम पलत हन हमन, हाँ। नहीं रे, नहीं रे, एको दिन खवाए वाला छोड़ देबे, त रद्दा उद्दम भाई, परे परे खाए लग गे रे भाई। कैसे भाई भोभला, बने कहाथों नहीं भाई? अरे भाई, अभी चुनाव के राहत भर ले खाबो, एती तेती गिंजर गिंजर के, ओखर बाद तो तोरे जगह आना हे रे भाई रे। ते ह ना, हमर संग ला मत छोड़बे रे भाई रे। बने बने तेही, बने बने घर के हरस एक तो, हमन ला का हे भाई, नंगरा नच्चा आदमी, एती तेती पड़े पुड़े खा लेथन, तोर संग घूमत हन, ते बने जियत जागत हवन रे भाई। कैसे रे टूरा हो, एमेर काय करत हो तुमन ह, आय? वाह, एकदम बैठो सबो झन चरचर ले। अउ तोला काय बतान कका, ए चुनाव उनाव के बारे में बस सब बात बात चलत हे, ते एदे मेर बैठे रहेन गा, काखर कोन निकाल दिही अइसे कहिके। अब आप मन ह तो हमन ला ज्यादा जानत हो, काबर तहू मन ह 5 साल ले पंचायती करो दादा, अब हमर पारी ये दे हव। हव, हव बेटा, सब अइसने चलत हे दे, करो पंचायती बुता। तुमन ह सुन ना, एक ठन चीज ला बता ना ते ह। काला गा, पूछ ना गा। मैं ह तुमन ला काला बताओं रे, वो साले ना हमर घर के एक ठन सफेद वाला पंडरू नहीं हे, वो साले ढिला के इही डहर भगे गा, साले दिखत नहीं कति भगे हे तेन ह लेकिन। त तुमन देखो का बेटा, इही डहर भगत आय, बता दे तो रे। वो ह ना, ओखर माई ह एकदम चिल्लात हे, मोला उही चाहिए, उही टूरा चाहिए, अइसे तो लातेंव कहत रहेंव। अरे हव कका, बने कहत हस, वो सफेद कलर के हे ना? हाँ बेटा, हाँ, हाँ, सफेद कलर के हवे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं कैसे जानूँ, ले तो बता तो ते ह। वाह रे सारे दतला, अभी तो बताओं ना सफेद कलर के हे कहिके, अउ कैसे जानूँ अइसे कहिथे साले ह। साले हो बताए ना, बताओ सोज भाई, नहीं तो मैं ले जाहूँ मैं ह। सारे हो तुम्हर सन टाइम पास करे बर खड़े होबे। तैं ह काबर हमर ऊपर सन सन करत होबे गा, यही डहर ले भगे गा, कका जा खोज ले, यही डहर बिच गिस ना भाई। बता रे चिपरू, मैं आज तक गलत बात बोले हूँ कभू, हैं? हैं? मैं कभू झूठ लबारी बोले हूँ रे? बता रे चिपरू, एला कका ला। नहीं गा कका, भोभला डॉन ह बने कहाथे, इही डहर भगे तुम्हर सफेद वाला पंडरू ह। जा, जा खोज ले इही डहर ले। देखे निपोर, हैं? मैं कभू गलत नहीं बोलों कका, हाँ, जा खोज ले इही डहर हवे। ले त बेटा जात हो रे, हव, उही डहर होही ते चल देखत हूँ मैं। वाह भाई राजश्री, हम आगू देखेन भाई ओला, वही गिरे भाई, वही कका के थैली ले, हम देखेन भाई आगू राजश्री ला। बेटा, महूँ देख डरहूँ, हाँ, वही हवे, मोला दिखत हे पूरा, जाहूँ गदर गदर खाहूँ भाई। वाह, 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 तुही मन कैसे खाहू? महूँ देख डरहूँ, हाँ। तोला खाहूँ रे राजश्री, आज तो मैं हा तोला खाहूँ रे। पहली घाव तोला देखे हूँ मैं हा तोला, मैं ला देखे तैं हा, मैं हा देखे तोला, दोनों झने मिल के देखेन एक दूसर ला। राजश्री कहत हवे खा ले मोला भोभला, राजश्री कहत हवे खा ले मोला भोभला। देखत हस भाई नंदू, आय? राजश्री ना मोहिल देखत हे, अउ मैं राजश्री ल देखत हूँ, अउ राजश्री कहत मोला, "खा ना भाई भोभला, खा ना," ऐसे कहिके। लेकिन मैं ना तुमन ला देखत रहूँ भाई, तुमन बिनहू धुन मैं कहिके, अब मोला बिने लगही ना। वाह, वाह रे साले, देखत नहीं हस, राजश्री कैसे मोला देखत एकदम गुरेर के, नंदू हा कैसे नहीं उठावत ऐसे कहिके, लगथे भाई मोला खाए लगही एला। ना भाई चिपरू, बने कहत हों ना भाई? का खाक ला बने कहत हस रे सारे, आय? राजश्री ल पहली एक घाव देख तो पलट के, साले नहीं तो पूरा मोरे डहर इशारा करत हे हाथ ओखर। ए दे, खा ना भाई चिपरू, खा ना भाई चिपरू कहिके। सारे देखत हस, सारे मन ह गोठियावत हे एक दूसर संग। चुप बे, साले हो, तुमन ला नहीं कहत हों, मोला खाए ल कहत हे। सारे हो, बीच में कहीं लपर झपर करहू ना तो मारहूँ सारे ही मेर, हाँ। साले मारहूँ ना महूँ तो लोग दूध खा, साले ही मेर पटिया गिरे थे, कतेक मरिया बने ले मार ना रे साले, आय? मार ना, हर बात में झार मारहूँ मारहूँ के ले मार। मैं हा तुहर से पहली देखूँ, हाँ, तुमन ला बता देथों राजश्री ला। वारे, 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 सारे नंदू, बोध धूं कि देख ले कैसे करत हस। सारे, सबले शुरू मैं देखूँ, अभी मेर झटकाओं तोला। अगर राजश्री ते बुरा नजर से देखे, बेटा तोर ही में ना चिथड़ा चिथड़ा कर दूँ, हाँ, बता देथों मैं। वाह, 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 देखत हस, देखत हस, सारे तोर बर आव रे, आय, चिपरू आव रे, सारे नहीं तो लइका लोग ले चमकात हस, मोर से बात करबे, सारे। कोन हे बे? लइका लोग कोन हे बे? सारे, आ तोर बर पहले, हैं? सारे नहीं तो मारहूँ नहीं, तोर सबो दांत ह जतना बचे तेनो उझर जी खलखल ले। अबे नंदू, भोभला डॉन से मजाक नहीं बेटा, हाँ। भले मोर शकल सूरत अइसने दिखथे, लेकिन पूरा कच्चू मारों, हाँ, बता देथों तोला। बेटा, वो चबरा कुकुर देखे भुरवा वाला, ओला कोन धरे रिहिस कहिथस? मैं ही पकड़े रहूँ, हाँ, तोला मालूम हे नहीं, अरे। हाँ, मालूम हे पूरा, साले, कुकुर ह तोला धरे धुन ते, कुकुर ला धरे तेला। सारे नहीं तो, कुकुर ह एला धर के खुद वहाँ, "बचा ले, बचा ले भाई, बचा ले नंदू भाई, बचा ले," कहिथे, तब मैं कूदों, तब बचाहूँ तोला। अउ सारे देख ले का का गोठियात तेला। थोड़ा कम बात कर बेटा, हाँ, भोभला डॉन, थोड़ा कम बात कर। तैं काला ओला कर सकबे? अउ तोला एक दिन तोर माँ ह टमाटर मंगाए रहिथे, त टमाटर ला कोन दे रहिस तोला? आय, मैं दे रहूँ ना, हमर बारे में लेके तोला। अउ तैं भुला गे सकबे ना रे। वाह रे सारे, का तीन ठन तैं हमला टमाटर दे दे, तेला गोठियात हस। अउ तोला एक दिन चना बूट ला कैसे दे रहूँ मैं अपन घर के चुरा के, त कैसे खवाए रहूँ तोला, तेला भुला गे तैं ना रे। तैं हा तीन ठन का टमाटर ला दे, तेला गोठियात हस। अब बेटा चना बूट ह 300 रुपये कुंटल हे, जानत हस? सारे नहीं तो, अउ उही ल गोठियात मोर घर आके। मैं कुछ ल नहीं जानों एती तेती ला, मोला एला राजश्री ला खाना हे, मतलब खाना हे। राजश्री मोला कहत हे, मोला सिर्फ नंदू भाई खाही कहिके, अउ तुमन कोनो हाथ लगाहू, तोर हाथ ला काट के फेंक दूं मैं, हाँ। वाह रे नंदू भाई, तैं हमर दोस्ती ल भुला गेस रे, ओतना दिन ले एक ठन चड्डी ल पहिन के तरिया म कूद कूद के नहान तेला। देख भाई, मैं राजश्री बर मैं हा तुहर सन बोले गोठियाल तो नहीं छोड़ सकों, लेकिन ना भाई, मोला एला खाए के लगे भाई, तुमन कहीं कहो। एक तो मैं ना दिन भर होगे भाई राजश्री ले भी खाए नहीं हों, धन तो अभी मोर पास पैसा उसा नहीं हे, धन तो कैसे भगवान बा के गिराक चल दे कका हा। अब मोला खाए के लगी ना भाई चिपरू, समझ ना यार। तैं हा भुला गेस ना भाई भोभला, एक दिन तैं मोला बीड़ी मांगे रहे त कैसे तोला चुरा के दे रहूँ हमर घर बबा के तेला। अब देख ले तैं एकदम का का गोठियात हस भाई। अब मोला देच ला लगी भाई तोला अतकी मुतकी आय। देख भाई, मैं तैं बीड़ी दे रहे त मैं तोला दे बर तो दे सकत हूँ भाई राजश्री ला, लेकिन ना भाई, मैं सौघा खाथों तभे मोर मन मढ़ाथे भाई। तैं जानथस ना, मैं पूरा ना मुंह भर में गोंथों, पच पच थूकथों तब मोला बने लगथे, तब मोला तो खाए के लगी भाई। का होगे भाई भोभला, एकदम कुकुर माकर बक के तुही मन एकदम झगरा खेलत हो। मैं कौन कुकुर माकर मन चिल्लात हे कहिके दौड़त आहूँ मैं ह, कोनो काला धर दे हे कहिके। कस रे सारे ढोल ढोल, तोला कुकुर के आवाज अउ आदमी के आवाज में तोला समझ नहीं आ रहे हे, तेन में हमला कुकुर उकुर कहत हस, मारहूँ साले ही में डंडा डंडा तोर पूरा दांत ह झड़ जही। अरे नहीं भाई भोभला, मैं नहीं कहत हों गा, वहाँ दे पर मन कहत रहिसे, मन तो भग गे, तब मैं ह तुमन ला पूछे ला हूँ भाई, का होवत हो इसे कहिके गा। कोन हे वो साले, नाम बता तो, ओकर घर में जाके मारहूँ सारे, कोन हे वो ह? बेटा, तैं ह तो मोर मार ला जानते छुबे, हाँ, मैं मारथों कम, घसीटथों ज्यादा, भोभला डॉन से पंगा नहीं, हाँ, पड़ जाएंगे लफड़ा। अरे हव रे मोर ददा हो, अब झगरा काबर होत हो, तेनो ल बता डरो ददा हो तुमन ह। अरे, यही तो सबले बड़े समस्या हे साले, हाँ, झगरा होवत हन काबर ते। ए राजश्री बर होत हन रे, ए राजश्री ल मैं आगू देखों, ए सारे मन अपन मन खाबो कहिथे, जबकि मोला खाना चाहिए ना भाई, मैं देखों आगू त। वाह, त तैं देखे त तैं खाबे भैया, ए मन ला काबर देथस सारे मन ला, मत दे मन ला, कोनो मत दे। बे, ए, कहीं जानत नहीं त ना, लफ ले मत बोल रे बीच में सारे, महू देखों आय, अउ मोर भाई नंदू घलक देखे, खाबो ना राजश्री ला, त सबे झन खाबो, हाँ, बता देथों तोला। तैं ह त मार उर खवा देबे तइसे लगथे भाई, एकदम भोभला भाई, तैं ह त मैं ही देखे हों के तब मैं तोर नाम ले परों, आजे मन हमला खाव खाव करत एक तो। अरे बहुत टाइम ले मारबो मारबो कहत रहिस रे टूरा, त तोरे नाम ले दे थोची ना, तोर नाम ल बता दो। अब तू ही मारही के। अबे कहीं समस्या के हल होही त बता, नहीं त मिले भग रे सारे तहूँ, सारे नहीं तो अउ आथे तें मेर उठा पाए बर। ये बेटा हो सुनो तो रे, मोर राजश्री ल देखो का बेटा, इही मेर गिरे रहिस तेन ला। एकदम रे, एक ठन धर रे, एकदम मुंह ना दुच्छा दुच्छा लगत ना, त इही मेर तो थैली छेरो ऐसे अउ रे बेटा, इही मेर होही ऐसे कहिके। देखो का बेटा, कोनो देखो का? अब गईमान काका, हमन नहीं जानन गा। तैं हमन ला कहा तो धरे कि हमन नहीं जानन काका, नहीं जानन गा। ना भाई रे, हमन नहीं धरे हन। ना, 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 नहीं, नहीं काका, नहीं धरे न हमन ह। ओ दे देख ले, कहात ना नहीं धरन कहिके, हमन नहीं जानन गा। वाह, वाह भाई चिपरू, तही त केहेस भाई, एदे मेर एक ठन अइहा परे रहिसे, तहान हमन ह एदे खाबो कहिके देखत हन राजश्री ल कहिके, अउ तुमन नइ जानत हो किथो, मैं ह जानत हंव भाई, तुमन तो मोला बताए रहो ना। अरे चुप ना रे साले दुश्मन, ए साले ह ना संगवारी घलक मिले, लेकिन साले दुश्मन बकेगा, चुप नहीं रहत रे साले, हैं? काय केहेस बेटा ते ह, हैं? नइ सुनिस रे बने ते काय केहेस? ए भैरा कका ह ना, इही मन धरे गा, इही मन ह। ए देख, भियां परे घलक, तहूं निपोर के बिनते तो जाते ते। अरे हाँ रे, वही धवे रे। हाँ, हाँ, तहूं मन हरे टूरा हो, एकदम संभाल के धरो। ले बेटा, मैं धर के जात हंव। ए सारे हमर किस्मत ल देखत हस रे, हैं? ले चलत हंव बेटा, भैंसा ल घलक लाए लगही रे। देखस भाई, माई पिला कुकुर बक के झगरा खेले हन। अबे सारे कदम में लइसे अउ चुमुक ले बता दिस। न तुमन दोनों झन खाओ, न महूं खाओं रे भाई। ये सारे न ठठाओ रे पहले ही मेर। देखे भाई हो, हैं? समस्या के हल कर दो ना। अब देख बेचारा वहू खा डरिस, अउ तहूं मन कहीं नहीं जानो। देखे, एला किथे बे स्मार्ट, देखे। सारे नहीं तो 2 घंटा के हमन कुकुर बिल्ली के झगरा होथन राजश्री बर, अउ ते यहाँ से बोल गटर गप कर दिस। रुक सारे, तोर स्मार्टनेस ल ना अभी निकालत हंव मैं। इनाम देबे का भाई भोभला, मोला इनाम, इनाम के हकदार हंव भाई मैं, मोला इनाम दो। एला ना रे भोभला, बीच में ला, एला इनाम देबो एक कन। हाँ, हाँ, बने कहा, आ बेटा, बीच में आ। ये ले, ये ले, धर, धर, तोर इनाम, ये ले, ये ले, धर। आई, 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 मोला जावन तुम मारे तू, आई, आई, ए, माल बताऊं, जा तो मैं माल बताऊं। चलो बे घर, गागा रोटी खाबो, ए कहाँ कहाँ एती संग घर के ना, चलो भाई, चलो घर जाबो। मारे सारे मन हाड़ा गोड़ा मन नहीं दिखत हे। ए, मारे, घर जान दे, मैं हाँ बाबू ल धर के आऊँ। सारा डोकरा के सेती मरत ले मार खाओं मैं।